ए हो हाँ। इस साड़ी बा देखो तो। इस साड़ी का लगे ले लूं है जी। अरे पहले देख के बता बना तोरा कौन बढ़िया लगी थो। हमरा ई ज्यादा बढ़िया लगी थवा। ई ज्यादा अच्छा लगित न हो। हाँ केकरा ले लेन हुई जी। ई तोर छोटकी बहिन ला खरीद लिए हो। आई आई तोरा ला। हमरा ला आई सन आ ओकरा ला आई सन ई का है। अरे वो बड़ी प्यार से मंगल थे कि जीजा जितना कमा धमा है वो साड़ी ना खरीद देवा। वही में उनका ला बेचारी ला थोड़ा सा महंगा खरीद दिली है। अब फॉल पी को भी लगवा दिली है सब। हाँ वो बड़ी प्यार से तोरा बोला है कि जीजा जी ला दी है। हम तोरा मार के कहा है ना कि कोई साड़ी ला दी है। अरे वो कहीं मंगल थी ना हाल। अब तू रोज रोज कहा कि एगो साड़ी ला दा जी कभी सूट ला दा जी। तो ले जा ओकरा दोनों साड़ीवा दे दिया हम एको साड़ीवा न रखमु। बड़ा ओकरा लगी नीमन तरस खाएल थिने जीजा जी ये साली जी। ए सुनो तो ना देखिए लावा दो जा ये दोनों हम अपने रख ले एको बन ओकरा देबे बड़ी जे कहल को है तो उनका हम पैसे में ट्रांसफर कर देवे।